अस्सलामुअलैकुम आज आमत इन दोन जानवरगन नश दपान यम क्या आवाज़ कड़ान वो पोज शाही कि ना गोड करो राकिब सोबस कत करो तुम कंस आवाज़ बे वो तुम नाव सत बस कर शाज यप रोतल जबरदस्त तुम कड़ान कड़ान तमिस शाज हज अमिस खानदार शान त्रोमस मतलब जवानी मज पे कुन अमिस थोड़ा दुख गो ठीक तुम कस बे कॉकरस बूज मे तुम कड़ान अहन टाइम बिचौर दी तो तुम तुम जबरदस्त टैलेंट तुम कड़ान मे बूज कॉकर हज प्राय कॉकर हज अहन बे सात तमिस गांट वाट पूत निवान बह कर सह आवाज गांटे हमल बे तुम हार हज एक्शन सान हार जबरदस्त असन सही मगर मैं कंट्रोल कर बे तुम कड़ान मुख्तलिफ होन जोर कस्म हून सन तुम कड़ान अहन यह गोस बड़ हून मतलब इस खत्म जबरदस्त तुम बे कड़ान सह लकुट बच हूनिस ये शीनस मज जान हून कर तम सात कस आवाज तुम कर तम सात मिसाल हून सा कुन होर सा चोर हून यह अंडर प्रेशर थोड़ा अमिस ग मूड खराब टैलेंट जबरदस्त तुम वोतु ना योत तक कहीं अस करे पत्म लट गवर्नमेंटस अपील अस नश वोत कहीं तुम कुछ आवाज बे कड़ान वारिया आवाज करान नश मुख्तलिफ ये शन हून तक शन हून कड़ो तुम शन हून यह जबरदस्त टैलेंट भाई यूत जबरदस्त टैलेंट यूत असल टैलेंट चलो कैमरा मैन सह गो दुब चलो वो तुम यह टैलेंट ओसमुत तो तुम सूरे टैलेंट गस हाउन कैमरा ब्रोह अगर बे हाउन लुकन यह अपील करान सोन मकसद तुहद दिल गोस खुश रोजान असनावन कोशिश करान मेहरबानी कर सन चैनल करो सब्सक्राइब बे करो सपोर्ट ठीक सोन मकसद लुक असनावन तो गिंदनावन अल्लाह हाफिज बे मो बैड कमेंट करान क्या हेको वारिया तथ मुतलिक नत कर चलो सोन मकसद तुम असनावन तुम पन फैमिली बाकी गो आज गो युतुई अस्सलाम वालेकुम।